नमस्कार प्रणाम, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी एक और वीडियो, जो कि ई वीडियो में हम बतावे ला बनी टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट में हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के कितना कलाकार बने और उनका रैंकिंग कौन पे बाटे। आज के वीडियो में हम यह बतावे वाला बानी, तो आप सब वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही। वहीं बढ़ जाओ वीडियो की ओर। तो आप सबके बता दी कि हर एक सप्ताह आप सबके पता होला कि टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट निकलेला। और ये जो सप्ताह बटे 15 जनवरी से 21 जनवरी के जो बीच में बटे, इस सप्ताह के आप सबके बीच में हम लेकर आइल बनी। वहीं आप सबके बता दी कि हमनी के भोजपुरी कलाकार जो बने इनमें 17 गो नजर आइल बने। टॉप 100 में 17 गो नजर आइल बने। और ये टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट के इंडिया के है, ग्लोबल के ना है, पूरा विश्व के ना है, खाली हम इंडिया में बतावे ला बानी कि इंडिया में हमनी के भोजपुरी कलाकार के जो स्थान मिलल बटे उ आप सबके बतावे ला बानी। और टोटल जो भोजपुरी हमनी के कलाकार बने ए में उ शामिल बाटे 17 गो। तो वहीं बात की जब उनकर रैंकिंग के, तो 94 स्थान पे बारी कल्पना जी। आप सबके बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री से कल्पना दूर बारी, लेकिन वो भी नजर आइल बारी 94 स्थान पे। और उनकर जो व्यू मिलल बाटे इस सप्ताह में 14.9 मिलियन। वहीं 74वां स्थान पे बारी भोजपुरी क्वीन अक्षरा सिंह जी। आप सबके बता दें कि अक्षरा सिंह भी नजर आइल बारी, इससे पहले नजर आ चुकल बारी, लेकिन इहो सप्ताह नजर आइल बारी। और उनकर जो व्यू बटे उ बटे 20.4 मिलियन। और उनकर जो रैंकिंग बटे उ बटे 74 स्थान पे। वहीं 62वां स्थान पे नजर आइल बने अवधेश प्रेमी यादव, जिनके आप सबके पता हुई भोजपुरी कलाकार हमें। और इनकर भी वीडियो तुरंत मिलियन हिट कर जाला। और अवधेश प्रेमी भी एमे नजर आइल बने। और उनकर जो स्थान बटे उ बटे 62 नंबर। 60 नंबर पे नजर आइल बने नीलकमल सिंह। और इनकर जो व्यू बटे उ बटे 24.9 मिलियन। वहीं 56वां पे नजर आइल बड़ी इंदु सोनाली जी। आप सबके बता दें कि इंदु सोनाली के भी इस समय उतना गाना नहीं आवत, तब पर भी ई ओ में नजर आइल बारी। और इनकर जो रैंकिंग बटे उ बटे 56 स्थान पे। और व्यू बटे 26 मिलियन। वहीं 49वां स्थान पे नजर आइल बने दोनों भाई अंकुश राजा जी। हाँ, आप सबके बता दें कि भोजपुरी में जबरदस्त इनकर इस समय गाना चल रहा बटे। और इनकर जो स्थान मिलल बटे उ मिलल बटे 99 स्थान पे और 49 स्थान पे। वहीं पे इनकर जो व्यू बटे उ बटे 29.4 मिलियन। वहीं 47 स्थान पे नजर आइल बने भोजपुरी गायक गुंजन सिंह जी। आप सबके बता दी कि गुंजन सिंह बहुत कम दिन में नजर आवेलन, लेकिन नजर आइल बने तो वो आइल बने 47 स्थान पे। और इनकर जो व्यू बटे उ बटे 30.4 मिलियन इस सप्ताह के। वहीं 39वां स्थान पे बारी प्रियंका सिंह जी, जो उनकी भोजपुरी गायिका है। और इनकर जो व्यू बटे उ बटे 36.5 मिलियन। वहीं 36 स्थान पे आइल बड़ी कविता यादव जी। आप सबके बता दें कि कविता यादव के कितना सुपर हिट गाना दे चुकल बारी भोजपुरी इंडस्ट्री में समर सिंह के साथ। और उनकर जो स्थान मिलल बटे बहुत ही सुंदर स्थान मिलल बटे। 36 स्थान पे नजर आइल बड़ी कविता यादव, जो उनकर व्यू बटे 37.5 मिलियन। वहीं 32 स्थान पे नजर आइल बने रितेश पांडे, जो कि इस समय उनकर खूब ज़्यादा विवाद चर्चा में रहे। और वो आइल बने 32 नंबर पे नजर। और उनकर जो व्यू बटे उ बटे 39.5 मिलियन। वहीं 31 नंबर पे आइल बने राकेश मिश्रा जी। आप सबके बता दी कि इससे पहले राकेश मिश्रा कोनो भी टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट में वो नजर ना आवत हन, लेकिन जैसे ही उनकर एक गाना हिट भइल ओकरा बाद लगातार नजर आ रहल बाने 2020 में। और उनकर जो व्यू बटे उ बटे 29.5 मिलियन। वहीं पे 18 स्थान पे मारे प्रमोद प्रेमी यादव जी। आप सबके बता दें कि प्रमोद प्रेमी यादव के कोनो गाना जिनकी लगन में सुपर डुपर हिट हो जाला। और उनकर इस समय लगातार 5 गाना मार्केट में बज रहल बाटे। और उनकर जो स्थान बाटे बटे 18 स्थान पे। और व्यू बटे 55.1 मिलियन। वहीं 17वां नंबर पे नजर आइल बने समर सिंह जी देसी बॉय। और इनकर जो व्यू बटे उ बटे 61
6 मिलियन। और इनकर भी ज़बरदस्त गाना इस समय हिट होकर रहता। हर एक गाना, हर 5 में से एक गाना इनका हमेशा सुपर डुपर हिट हो जाता इस समय। वहीं पे 16 नंबर पे आइल बाड़ी शिल्पी राज। जी आप सबके बता दें कि बहुत कम समय में भोजपुरी इंडस्ट्री में अपन नाम बना चुकल बाड़ी शिल्पी राज। और इस समय ड्यूट सॉन्ग उनकर सबसे ज़्यादा आ रहा बटे भोजपुरी हिट सिंगर के साथ। और उनकर जोन व्यू बटे उ बटे 65.2 मिलियन। वहीं 15वां स्थान पे हमनी के नजर आइल बाने भोजपुरी नजर आइल बाने पवन सिंह जी। जी आप सबके बता दें कि पवन सिंह जी हमेशा सालों भर एमे नजर आवेलन। और उनकर जोन व्यू मिलल बाटे उ मिलल बाटे 66.5 मिलियन। और स्थान मिलल बाटे 13 नंबर पे। वहीं 10वां नंबर पे बारी अंतरा सिंह प्रियंका। जी आप सबके बता दें कि फीमेल सिंगर में सबसे हिट चल रहा बारी इस समय भोजपुरी इंडस्ट्री में। और इनकर जोन व्यू बाटे 78.1 मिलियन, जोन कि पवन सिंह से भी ज़्यादा इनकर व्यू मिलल बाटे। और इनकर जोन स्थान प्राप्त होल बाटे उ बोल बाटे 10 नंबर पे। वहीं बात की जाओ 6वां नंबर के, तो जौन आप सब इंतजार करो तो अभी तक वीडियो में अभी तक नाम नहीं खेले ले, तो उ आप सबके बीच में बाने 6वां नंबर पे, जेकर नाम बा खेसारी लाल यादव। जी आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव हमेशा सालों भर चाहे जितना से टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट देखा तानी हमेशा एमे नजर आवेलन, चाहे रैंकिंग ऊपर नीचे होखत रहेला। और इनकर जो स्थान मिलल बटे पूरा इंडिया में उ टॉप 100 आर्टिस्ट में उ मिलल बटे 6 नंबर पे। और इनकर जो व्यू बाटे उ बाटे 124.4 मिलियन, जो कि सबसे ज़्यादा भोजपुरी कलाकारन के सबसे ज़्यादा भोजपुरी कलाकारन में इनकर व्यू प्राप्त हुई बटे इस सप्ताह में। और ई बनल बाने हमनी के भोजपुरी के नंबर 1 सिंगर, जो कि टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट में आज भी पूरा भारत में 6वां नंबर पे अपन भोजपुरी के परिचम लहरावत नजर आ रहा बाने भोजपुरी के शेर खेसारी लाल यादव। तो ई रहे हमनी के पूरा लिस्ट, जो कि आप सबके हम बीच में बता देनी कि टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट में ई कलाकार रहन और इनकर स्थान रहे। पूरा कलाकार रहन उ रहन 17 गो। तो आप सब कमेंट बॉक्स में अपन राय जरूर देम कैसा लागल आप सबके वीडियो। और ऐसा भी वीडियो चाहतनी तो हर एक सप्ताह में लेकर आइम। तो आप सब कमेंट जरूर करम कि का ई सब ऐसा वीडियो आप सब चाहतनी तो हर एक सप्ताह में लेके आइम। तब तक देखा तनी टॉप 10 भोजपुरी। मिलत तनी अगला वीडियो में अगला न्यूज के